संगवारी हो, हमर बीच में हवे छॉलीवुड के जबरदस्त कलाकार संगीता निषाद जी। और अभी इंखर मन के एक छत्तीसगढ़ी फिल्म आत हे, तहीं बनबे मोर दुल्हनिया, 19 जनवरी के रिलीज होही ये फिल्म हा। और आप मन तो सरलग देखत हो ये मन ला बहुत अकन छत्तीसगढ़ी फिल्म में। तो आज इंखर सन गोठ बात करबो, ये फिल्म के बारे में जानबो हमन हा। मैम, सबले पहले तो आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में। आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। और मोर मितान। मोर मितान यूट्यूब चैनल के माध्यम से आप मन तक मोर बात पहुंचत हवे। सबसे पहली तो भाई ला मैं बहुत बहुत धन्यवाद कहत हों। और ये फिल्म हमर आत हे 19 जनवरी के, तो आप जम्मो दर्शक मन ला बिल्कुल गाड़ा गाड़ा नेवता है, आप मन जरूर आहू देखे बर। जी, लगातार आप मन के व्यस्तता देखे बर मिलथे मैम। छत्तीसगढ़ी फिल्म में आप मन के काम होता हो, जो एक्टिंग है, ओला बहुत पसंद करथे लोगन मन ह। ये बार जो है, का कुछ नवा आप मन के किरदार देखे बर मिलही? ये तो आप सब दर्शक मन के और आप भाई मन के प्रेम हरे, जो आप मन ह ज़्यादा से ज़्यादा हमन ला लोग मन तक पहुँचाथो और लोग मन हमन ला देख के मोला पहचाने लगत हे, ये बहुत बड़ी बात है। और ये फिल्म में मैं हा हीरोइन के बुआ के किरदार में आत हों मैं हा। जी। जी। तो ये फिल्म के कहानी के बारे में बात करबो, तो कुछ हमर दर्शक मन ला बताना चाहू कि का खासियत है ये फिल्म में कि लोगन मन ह टाकीज तक पहुँचही? ये फिल्म के खासियत ये है कि ये फिल्म में जैसे हीरो हीरोइन के बचपना भी बताए गे हवे। बहुत हमर ये जॉइंट फैमिली है, बहुत हंसमुख फैमिली है बोले जाए तो। और बचपना दिखाए जाही बच्चा मन के, और हीरो के एंट्री दिखाए जाही, मतलब बचपन में ही किस तरह से आथे वो सस्पेंस है। और मैं हीरो के भी बुआ हों और हीरोइन के भी बुआ हों। और एमे कुछ किरदार तो है बहुत मज़ेदार है मोर भी। और का बोलथे, कुछ सीन रहिस हवे मोर, मोला कभी मालूम ही नहीं रहिस कि ये फिल्म में मोला एंट्री मिलही और मोर लिए भी फाइट हो सकथे। मतलब ये फिल्म में ऐसे ऐसे किरदार होइस हवे कि ठाकुर फैमिली से हमन हा गुंडा मन के काम तो रहिथे कि बहन बेटी मन ला उठा के ले जाना। मतलब हर समय तो ये रहत रहिस हे कि हीरोइन मन ला किडनैप कर लेथे। तो ये में ऐसी चीज़ है कि मोर लिए भी, मतलब मैं बहन बने हवों अनिल शर्मा जी के, अन्नी के बुआ बने हवों। तो ये फिल्म में एक केलाबाड़ी में रहे हवन, लगभग वो सीन 3 से 4 दिन, 5 दिन, मतलब सिर्फ, मतलब मोर लिए चले ये होवत रहिस हे, मतलब मोर लिए ऐसे लगत रहिस हे कि चारों तरफ बुआ बुआ, मतलब एक होथे ना कि हीरोइन के नाम होथे, लेकिन चारों तरफ बुआ बुआ बुआ, मतलब बहुत अच्छा फिल्म ये हो रहिस हे। और हीरोइन ला बचाए बर तो सिर्फ एके हीरो आथे, लेकिन मोला बचाए बर तीन हीरो आ रहिस, मतलब मोर हस्बैंड जो बने रहिस हे विक्रम राज जी ह, और हमर फिल्म के हीरो है जो दिलेश साहू जी ह, और एक और भाई है जो वो भी बुआ बोलथे मोला, मतलब तीन तीन लोग मोला बचाए के लिए आइस हे। बहुत ही अच्छा ये रहिस हे और बहुत अच्छा फिल्म करेन। और सुबह से शाम तक फिर हमर मन के कौशल्या माता में एक होली के गीत शूटिंग हो रहिस हे, वहाँ कंटिन्यू हमन इतना अच्छा से मतलब समय बिताए हन ना कि मतलब कैसे वो दिन मन निकले पता नहीं चलिस, बहुत अच्छा लगिस हे। हाँ। और पूरा यूनिट रथे तो एक अलग ही एक बात, हंसी मजाक में समय जब कलाकार मन हे और ओकर मन से कुछ सीखे ल मिलथे, जैसे कि पुष्पेंद्र सर मोर गुरु, मैं ओला गुरु मानथों। फिल्म इंडस्ट्री में मैं आए हों तो ओकरे जरिए से पहचान होइस हे मोर, और मैं ओला गुरु मानथों, ओकर सानिध्य मिलिस हवे। अपन का बोलथे, बोचकू जी हवे, बोचकू जी वैसे मोर समधी लागे। मोर असली में? हाँ, असली में। मोर छोटे बहन और ओकर छोटे भाई दोनों के शादी होए हवे, तो वो मोर रियल में समधी हवे। और उपासना दीदी के साथ, उपासना दीदी ला मैं अपन आइडल मानथों, मैं ओला मतलब कि मैं ओकर से देख देख के सीखत हों मैं हा। और मतलब मैं का, इंडस्ट्री के सबे लोग उपासना दीदी ले देख के सीखत हवन। और बहुत से ऐसे और कलाकार मन हे जे मतलब बहुत, मतलब समय के पता ही नहीं चलत रहिस हे, खूब मजा आत रहिस हे। शादी के जिक्र करे रहे तो वो फिल्म के नाम है तहीं बनबे मोर दुल्हनिया। हाँ। आप मन कब बनत हो कखरो दुल्हनिया? अरे, मैं का बोलत हों, आपके यूट्यूब चैनल के जरिए मैं कुछ कहना चाहूँ सब दर्शक मन के लिए, अगर मोर लिए कोई लड़का मिलही तो जरूर बताहू, काबर मैं भी जल्दी से काकरो दुल्हनिया बनना चाहत हों, लेकिन मोर दूल्हा राजा फिल्म के बाद बन भी सकत। अभी जैसे दूल्हा राजा फिल्म आवत हे और ओकर बाद फिर मोर तहीं बनबे मोर दुल्हनिया, तो शायद मोर भी दूल्हा राजा कहीं पे होही तो आप मन के चैनल के माध्यम से मोर तक पहुँच जाए तो बहुत अच्छी बात है। चैनल के तरफ से आप मन ला बहुत बहुत शुभकामनाएं, आप जल्द दुल्हनिया बनो भाई कखरो। बिल्कुल, धन्यवाद। जी, जनता ल का कहना चाहो? हम जनता ला यही निवेदन करना चाहूँ मैं ह कि छत्तीसगढ़ के कलाकार मन बहुत प्यार से, बहुत निष्ठा भाव से, क्योंकि हमन ला बाहरी कोई गवर्नमेंट से या किसी सरकार से किसी चीज़ के मदद नहीं मिले। जितना भी हमर डायरेक्टर प्रोड्यूसर मन रहिथे, अपन जेब के पैसा लगा के फिल्म बनाथे, अपन मेहनत करके बनाथे और कई कलाकार मन के पेट चलथे एकर जरिए। तो आप मन कलाकार मन के, मतलब ये फिल्म मन ला देखो, हिट बनाओ, काबर आप दर्शक मन ही देखो, आप दर्शक मन प्यार आशीर्वाद दोहू, तो वे हम कलाकार मन आगे बढ़ सकथन। तो ज़रूर आप मन ह 19 जनवरी के जम्मो सिनेमा घर म लगत हवे तहीं बनबे मोर दुल्हनिया, तो बिल्कुल आप मन ला झारा झारा गाड़ा गाड़ा न्योता है, बिल्कुल आओ और एक बार जरूर छत्तीसगढ़ी फिल्म ला देखे करो। बाद में कैसे है का है ओला तो आपे मन बता सकथो। तो बिल्कुल आप मन से निवेदन है, बिल्कुल आप मन फिल्म मन ला देखे ला आए करो और हमन ला मया दुलार आशीर्वाद दे करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज हमर बीच में हवे हमर छत्तीसगढ़ के दमदार कलाकार विक्रम राज जी और इखर मन के अभी एक जबरदस्त छत्तीसगढ़ी फिल्म आथे तहीं बनबे मोर दुल्हनिया। अब ये फिल्म में भी इखर मन के बहुत महत्वपूर्ण जो है भूमिका में जो है नजर आने वाला है। तो गोठ बात करबो ये फिल्म के बारे में। सर, सबले पहले तो आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर मितान के जम्मो दर्शक मन ला मोर जोहार है। अउ आप मन के मया दुलार बने रहे। दिलीप भाई के चैनल ला खूब लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो, काबर के दिलीप भाई ह बहुत शिद्दत से, बहुत मेहनत से अपन वीडियो ल बनाथे अउ हमर छत्तीसगढ़ी भाखा संस्कृति ला बहुत शिद्दत से अउ मेहनत से एला बगराथे। तो आप सब ले मोर विनती है कि ये चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करो। अउ अब आगे के बात ये है कि हमर पिक्चर, जिसे आप मन ला बता दे है दिलीप भाई ह, 19 जनवरी के आवत है, जेकर नाम है तहीं बनबे मोर दुल्हनिया। तो हमर पिक्चर के नाम से ही ये पता चलत है कि एक शख्स के जीवन में ये ह बहुत बड़े, बोला जाए कि टर्निंग पॉइंट होथे कि ओकर जिंदगी ह वहाँ ले बदलथे। लेकिन ये भी महत्वपूर्ण बात है कि एक आदमी ह ये चाहथे कि तहीं बनबे मोर दुल्हनिया। तो आप मन समझ सकत हो कि पिक्चर के का थीम है और कतका मजा आने वाला है। उहीच ला बनाही ऐसे। हाँ। कहीं ना कहीं दर्शक मन ला और भी बहुत कुछ एमे देखे बर मिलही। ट्रेलर भी बात करबो सर, जबरदस्त एक्शन देखे बर मिलत हे। जी जी, बिल्कुल सही बोलत हो। अब मोर ये सोचना है कि हर आदमी ये सोचथे ना, जैसे आपो मन हो, मैं हो, कोई ना कोई ला देख के हमन ये सोचथन कि यही बनतिस का मोर दुल्हनिया। तो वही चीज़ है, वो हा बोलत है अपन फिल्म के हीरो दिलेश भाई हा, अनिकृति ला, जो कि हमर फिल्म के हीरोइन है, कि तहीं बनबे मोर दुल्हनिया। तो ये पिक्चर के कहानी अउ ताना बाना आप मन समझ सकत हो कि ये टाइटल के आसपास पूरा किंजरत रही, घूमत रही, अउ सब ला ये पिक्चर में कॉमेडी घलोक मिलही, रोमांस घलोक मिलही, अउ एक्शन घलोक मिलही। तो सब चीज़ के पूरा बोला जाए कि मनोरंजन के एक धमाकेदार पैकेज है फिल्म। जी सर, आप मन सरलग छत्तीसगढ़ी फिल्म में काम बूता करत हव, एमे भी आप मन काम करे हो, कैसे रहिस एखर अनुभव? बात करबो शूटिंग के दौरान और नवा डायरेक्टर प्रोड्यूसर है नीरा वर्मा जी, ओखर साथ काम करे के कैसे रहिस अनुभव? मैं तो ये बोलहूँ कि ये जो प्रोजेक्ट रहिस हे, जब स्टार्ट होए रहिस ना, तो हमला नहीं मालूम रहिस कि ये प्रोजेक्ट ह, मतलब, धीरे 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 अतका बड़े हो जाही और अतका जबरदस्त एक्सपोजर के साथ यह काम करही। तो आज के स्थिति में जो हम पिक्चर ला देखत हन, अभी जो हिसाब से प्रमोशन होत हे, आप मन घलोक हमर संग मिल के सब प्रमोशन के बागडोर ला संभाले हो, तो मोला ये लगत हे कि पिक्चर ह जब रिलीज होही ना, वो दिन पिक्चर ह छत्तीसगढ़ बर एक ठन मिसाल बन के चले जाही कि पिक्चर के बनाए के बाद ओला प्रमोट करे के जिम्मेदारी भी कलाकार मन के अउ निर्माता निर्देशक मन के होथे। सबसे पहली तो निर्माता के होथे। तो वो हिसाब से देखा जाए तो एनवी एंटरटेनमेंट ह एमे कोई कसर नहीं छोड़त हे, अपन पूरा शिद्दत से मेहनत करत हे कि हमर पिक्चर ह अतका प्रमोट होए कि घर घर तक पहुँचे, सब मनखे मन तक पहुँचे कि हमर फिल्म ह 19 जनवरी के आवत हे। और रही मोर बात के, मोर कैरेक्टर और मोर फिल्म के व्यक्तिगत अनुभव, तो वो ऐसे रहिस हे कि ये पिक्चर में जब मैं शुरुआत में आए हूँ, जुड़े हूँ टीम से, तो मोला लगिस कि ठीक है, पिक्चर करत हन हम, जैसे वो पिक्चर भी कई ठन करथन, लेकिन धीरे धीरे मोला पता चलिस कि नहीं, ये पिक्चर में हर एक किरदार ला वो महत्व मिलत हे। और जब पिक्चर आप मन देखू, तो आप मन ला लगही कि कोई भी किरदार ऐसे नहीं है कि वो कोई तरीके से छोटा लगे या बड़ा लगे। ये पूरा पिक्चर है, एक ठन फैमिली ड्रामा है, पारिवारिक पूरा कहानी है। एमे हर एक किरदार महत्वपूर्ण है। जैसे हम पुराना समय में पारिवारिक पिक्चर देखन, तो कोई उठ के कहीं नहीं जाए, चाहे वो कतको उम्र के हो, चाहे लइका हो, चाहे वो हमर बुजुर्ग हो, कोनो हो, वो उठ के कहीं न जाए। तो अइसने ये फिल्म अपन ला खूब बांध के रखी, ये मोर पूरा उम्मीद है। जी। जनता मन ला का कहना चाहू सर? बस यही बोलहूँ के अपन मया दुलार बनाए रखो। एनवी एंटरटेनमेंट के यूट्यूब में एकर गाना घलोक आ गे हे, एकर ट्रेलर घलोक चलत हे। तो आप मन से मोर विनती हे, प्रार्थना हे कि 19 जनवरी के फिल्म आवत हे, तो आप मन, छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमाघर में लगही, तो आप मन से मोर विनती हे कि आओ, अपन मया दुलार दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।